सदन का जारी आए नूरे हाते सदन का जारी आए नूरे हाते सदन का जारी आए नूरे हाते अकबर मुश्किल मुझे खालिक अकबर मुश्किल मुझे खालिक अकबर मुश्किल मुझे पहुंचण साई तारी आहे लाड़ सखर कश्मोर खपची लाड़ सखर कश्मोर खपची लाड़ सखर कश्मीर खपोचे लाड़ सखर कश्मीर खपोचे दर्दम दन दिल ठारी आहे नूरे हजूरे धाते दिल ठारी आहे नूरे धाते दिल ठारी आहे नूरे सरकशाय फकीर बणजी सरकशाय फकीर बणजी सरकशाय फकीर बणजी सरकशाय फकीर बणजे बणजी अनाथन मारी आहे नूरे हजूरे धाते आलम पीरज सदके कुतुबे आलम पीरज सदके कुतबे आलम पीर जे सदके कुतबे आलम पीर जे सदके पर्ची पवंदो बारी आहे नूरे धाते हासो हाए नूरे धाते हासो हाए नूरे धाते हासो भारी आए नूरे धाते नजमन माणा मालिक मुंहिंजी नजमन माणा मालिक मुंहिंजी नजमन माणा मालिक मुंहिंजे नजमन माणा मालिक मुंहिंजे यार मां कश्ती तारी आहे नूरे हजूरे धाते कश्ती तारी आहे नूरे धाते कश्ती तारी आहे नूरे धाते धान जतरते धान जतरते धान जतरते धान जताते धान जताते सदन का जारी आहे नूरे हजूरे धान जतरते हज़रत बीर